झन लइका हे। अच्छा, अच्छा। लइका मन छोटे छोटे रिहिस तब तो ओकर माँ गुजर गे। हमर भैया हो जाथे पंचायत के सरपंच। सरपंच। घर ला संभाले, हाँ, हाँ। या पंचायत ला संभाले, या लइका मन ला संभाले। ये बात है। तब इही लइका मन ला संभलइया हमला बइठे लड़की चाहिए। अच्छा, लड़की तो है सगा, लेकिन लड़की जो ना, मोरो लड़की नो हे। नो हे। पड़ोसी भाई के लड़की हरे, ओकर माँ बाप नहीं हे, तो लइका मन ह मोरे आधार में रथे। अउ सुनत हो सगा, हाँ। जो लड़की हे ना, ओकरो एक बार शादी हो गिस हे। अब ना जाने ससुराल में का झगड़ा लड़ाई होइस का नहीं, तो लइका के तलाकनामा घला हो गे। तो उही लइका हरे, तो सुनत हो सगा। हाँ। भाई दोनों झन बातचीत करे में नहीं होय। नहीं होय। लड़का लड़की ऊपर हे। हाँ। अगर मन पसंद कर लेथे तो फिर बात ला आगे बढ़ा लेबो। ले ठीक हे। तो सगा बइठे रहा, मैं लड़की ला देखा देत हूँ। हाँ। ये मंगलू, अरे सगा मन ला पानी वानी नहीं दे हो रे। भुला गया काका। पता लगा पार्वती कहाँ है? मैं अभी पानी देवात हूँ मैं। ये दीदी हवस वो? ले न कहाँ कहाँ चल देथे का। ये दीदी। हाय लचकदार कनिहा मैं जाऊँ कैसे पनिया वो लचकदार। हाय लचकदार कनिहा मैं जाऊँ कैसे पनिया वो लचकदार। नदिया हे नदिया मैं जाऊँ कैसे पनिया वो लचकदार। नदिया हे नदिया मैं जाऊँ कैसे पनिया वो लचकदार। हाय लचकदार कनिहा मैं जाऊँ कैसे पनिया वो लचकदार। हाय लचकदार कनिहा मैं जाऊँ कैसे पनिया वो लचकदार। वाह, पानी के रे दीदी। काबर बड़ा चिल्लात हवस गा? बढ़िया करे दीदी, मोर से पानी ला दे रहे। का बात होगे मितान? का बात होगे कथस दीदी? हमर घर सगा हे दीदी। कई सगा आही? सगा हे। काका बला देखा। ले चल गा। हाँ बेटा। पानी पी क्या बोल? अच्छा काम करिस बाबू। ये पार्वती, आ तो बेटी। का होगे गा? बड़ा खुशी की बात है बेटी, आज ऊपर वाले की मर्जी, आज हमर यहाँ सगा आहे नोनी। सगा आहे काका? हाँ बेटी, वो सगा मन ना तोला देखे बर आहे रे लइका। तोला देखे बर आहे का? हाँ बेटी, एक काम कर, लोटा में पानी ले जा अउ भाव भजन करके आ जाबे। का होइस काका? अउ सुनत हो पार्वती, हाँ का? अगर सगा तोला पसंद आ जही तो ये बात ला जरूर बताबे बेटी। का होइस काका? ले जाबे। ए भैया, हजरत, अभी टूरी हा लोटा में पानी धर के तोला देखे बर आही। हाँ। बने ढंग से देखबे, अउ पसंद आ जाही ना, सट ले बताबे मोला। अरे ते चिंता मत कर भाई, अरे मैं तुही ल बताहूँ यार। हाँ, हाँ, इही दे आवत हे, आवत हे। अरे कहाँ आवत हे कथस रे? इही दे। काला। ये दे सगा को दे। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो। ए भैया, हजरत। तोर हिसाब से ए टूरी हा कइसे रही? अउ तोर हिसाब से कइसे रही मोर भाई? मोर हिसाब से ए टूरी ल देखथों, हाँ। अउ तोला देखथों, दोनों झन पुर के तैयार हो। अरे यार, कुछ के कुछ बोलथस। अरे ते तो बइला भइसा समझ गेस रे। अरे लड़की मोला पसंद हे, अउ लड़की ला पसंद हे या नहीं हे तो पूछ सकथस। अगर नहीं कही ना, यहाँ रुके से कोई मतलब नहीं हे दिलीप, अउ कोई दूसरा रास्ता देखना हे। अउ सुनत हस, हमर जो घर के बात हे ना, हाँ। सारी बात ला बता दे, कोई बात ला छिपाए के कोशिश मत कर। अगर सगा ला जमी तो हव कही या तो फिर नहीं नहीं कही। तोर पसंद ते मोर पसंद। ए सगा, हमर भैया हे ना, अच्छा, अच्छा। तुँहर लड़की ल पसंद कर डरिस। पसंद कर डरिस। हाँ। ये तुँहर डहर बड़े अच्छा सुंदर बात हे। महूँ ला लड़की ला पूछन दे, फिर बात आगे बढ़ा लेबो। ले ठीक हे। ये पार्वती, काय कका? आ तो बेटी। का हो कका? जो कुर्सी में बैठे रहिस ना, उही लड़का हरे बेटी। का हो कका? अउ सुनत हस पार्वती, जो लड़का आहे ना, ओकर दो झन लइका हे बोलथे, एला अच्छा सोच ले, विचार ले, हाँ नहीं मनपसंद के बात ला बता देते कहत रहेंव नोनी। कका। हाँ बेटी। ते कइसे गोठियाथस गा? मैं अच्छा बात ला कहत हँव नोनी। सुनत हस कका? हाँ बेटी। त ये गरीबी ला जिया देने वाला जाए तैयार हे कका। वाह रे लइका, इही जबान ला सुनना चाहत रहेंव बेटी। ले जा। हाँ गा। ये सगा। अरे कहाँ चल देव गा? काय सगा, काय गा? अरे हमू ला सगा ला मन पसंद हे भइया। तहू मन ला पसंद हे? हाँ। हमू मन ला पसंद हे। त अइसे करो। कइसे गा? बिदा तैयारी करो। अरे यार, तहू कोई चीज लावव खाव वाले हिसाब। कम से कम मोला 2 दिन के समय दे रहते भइया। 2 दिन के समय? हाँ। मैं तोला काबर जल्दी कहत हँव। काबर गा? हमर भइया के एक झन छोटे से टूरी लइका, अच्छा। एक झन छोटे से टूरा लइका। अच्छा, अच्छा। अउ हम लइका मन ला बता दे हन, शाम तक घर आवत हन कहिके। तहू मन बड़ा समस्या में पड़े हो। हाँ। कोई बात नहीं हे सगा, कोई कुंवारी लड़की नो हे। नो हे। मनपसंद वाले बात हे। तो ते बिदा ला कहत हस, मैं आज ये बिदा ला देहूँ भइया। ले। ए पार्वती। काय कका? आ तो बेटी, का हो कका? तोर बिदा के बारे में सगा मन से बातचीत करत रहेंव, तो एक काम कर रे लइका, तोर सहेली हे अउ तोर बहिनी मन ला बला के ले आते कहत रहेंव नोनी। का हो कका? हाँ, ले जा। सुनत हे या बहिनी हो, आज मोर बिदा होवय, बिदा करे बर आहू ना। ते आबे नहीं आज छोटकी। ते कइसे अब मोला देखथस या? ते मोर बिदा करे बर नहीं आबे, त दूसरा बहिनी कोन आही या? पक्का आबे ना? तोर जीजा तो कितनी भाई का या? अउ उड़ान के दाई मन नहीं तही, अउ उड़ान के दाई मन नहीं तही। देखते हो बहिनी, मैं गोठे गोठ के मारे तोहरे सब बुला के हो गई। मोर अउ बहिनी हावे या, बुला के आते साथ में आ जाओ ना। पक्का आबे बहिनी ना? अये सुखमती बहिनी। आई, का बात हे दीदी? ये दाई खुश रह बहिनी, खुश रह वो। वाह, तहू मन आ गे वो। ले खुश रह बहिनी, खुश रहो, आनंद रहो। आई, जोहार ले भइया, जोहार ले गा। कान के दूध नींद पर गई। मैं उसने बड़े भइया ला जोहार ले कही भगले। त कइसे कथे ते बेटा? पाँव परत हँव भइया कथे नोनी। खुशी रहा कथों गा। अरे लइका हो, तुहरे से रास्ता देखत रहेन नोनी, बढ़िया करेव, अच्छा हे समय में। एक काम करो, जा सगा मन आहे, पाँव पलेगी कर ले। हाँ गा। ले जा। अरे बहिनी। का हो गया? आई भाटो ये भीतरी में बइठे गा, चलो पाँव पर लेबे। चलो तैयार। ले भगवान है। हेलो। समधी। काला वो? चाय पीबे का कथों? देबे का कथों? आई पाँव परत भाटो। खुश रहो। नमस्ते समधी। मोर कहीं नहीं समझते। आई पाँव परत भाटो। बढ़िया हे। आई का ना? पाँव परत हस ते हवो। आई हम परथन ते बोले जाते भाटो। आ उही पाय से कहत हँव, बढ़िया हे करके वो। आई ये भाटो। अरे का होगे? तोर साइड में काकर कबे कुकुर का नान पड़े हे? अरे ये तो कुकुर अस दिखथे रे अंधरी। अरे इही तो मोर भाई टूरा हे वो। हाँ, मैं हाँ कुकुर ओ कुकुर। ए कहाथे, त ठीक हे, मैं कुकुर ओ, त ए हा का हरे जानथो? ए हा कबरी कुतिया ए। ए कोती आवो। अरे, ए धोखा होगे समधी महाराज। कबरा कबरा पहन ले हे, अउ चुरु मुरु बइठे ले, त मैं कुकुर ए का कहि पारेंव? अरे, पान मइनसे ते हा कुकुर कहाथस, त कुकुर ला भैंसा कबे। आई धोखा होगे समधी। तुहर काय वो सगा मन सन लगा तो समय देखो पहली। हाँ गा। चलो तैयारी करो। ये मंगलू। ओए। अरे सगा मन खाना वाना खाइन कि नहीं खाइन पता लगा तो। अरे काका, ले मतलब तैयारी करवा। अरे ले वो, ये टूरी मन के घला। ये समधी। ओए। चलो अभी तक तैयारी होवत हे। ले चलो, चल भैया, चल पार्वती। तुंहर माँ बाप हमर बीच ये दुनिया में नहीं हे बेटी, लेकिन आज तोर कका बाप सामने खड़े हे बेटी, ओकर इज्जत मान सम्मान ला तुमला रखना हे बेटी। सुनत हस पार्वती, जेन घर में जात हस, वो घर ला स्वर्ग से सुंदर तोला बनाना हे बेटी। पार्वती, पति के कहे अनुसार चलना हे, पति के सेवा करना हे, वहाँ छोटे छोटे लइका मन के तोला पालन पोषण करना हे, अउ वो घर में तोला माँ बन के रहना हे बेटा। पार्वती, मैं तोला का ज्यादा समझाऊं बेटी, तैं तो खुद समझदार हस, लेकिन एक बात कहना चाहत हूँ बेटी। सुनत हस बेटी, जेन घर में जात हस पार्वती, मरे निकलबे पर तैं जिंदा मत निकलबे बेटी। हाँ बेटी, ये तो कका के बात ला बिल्कुल अक्षरा में गठिया के रखना हे। अउ वो घर में तोला चलना हे बेटी। ले जा बेटी, आज के बाद तैं ह पहुना हो गेस रे लइका। मत रो ना बे। ओए। ले चलो, चलो। तैं पहुना कइसे आ? तैं पहुना हो। आज हमर आई कते को जाबो दीदी हमन यार। हाँ, तो नहीं कर सकते मैं। पढ़ा के मया ला करा के मया ला करा के। ए समधिन, तोर हो गे हे वो? ऐसा? बिहाव? नहीं होए दाई। नहीं होए हे? का? ए समधिन, तोरो नहीं होए हे, मोरो नहीं होए हे वो, मोरो नहीं होए हे। ता दोनों झन करबो का वो? साला। बिहाव ला। आई मोर तो उम्र नहीं होए समधी। तोर उम्र नहीं होए हे? का? तोला कतिक चलत हे वो? आई मोला 17 साल। 17 साल? का? ता 18 होए बर अभी तोला 1 साल बचे हे ता। ए समधिन, अब मोला 21 होए मा, महू ल 1 साल बाचे हे वो। त अइसे करबो का वो? कइसे करबो? ते हा 1 साल ले बइठ के रह, मैं हा 1 साल ले बइठ के रहूं, बनही वो? अइले बनही ना समधी। बनही ना? हाँ। त सुन ना समधिन, ते हा 1 साल ले बइठ के रहबे, अउ मैं हा 1 साल ले बइठ के रहूं, त दोनों झन कइसे करबो? अयो, रे, ते नहीं जानस। तेकर ले अइसे करतेन का? कइसे? ते हा तोर मोबाइल नंबर ल देते, तहन मैं हा रोज के तोला सुबह शाम कॉल करत जतेंव, तहन दोनों झन टुर्रु फुसुर गोठियातेन वो। अयो, ला जाए जान दूं ना समधी। जाए जान देबे? का? ले जाए जान देबे, भगाबे मत। हाँ, जाए जान देबे। तो शरम वरम लगता नहीं लगे? ये बात झकझक झकझक करते। बनेच काही का तो रेवती बोदरी नहीं तो। अब गिजित गिजित दादा निकालते का। हाँ, नतीज नतीज कहते। ये छपाई पर छपावा। आई, आई रात तक फोटो खींचे मारे हाथ पास। ओ, अरे बोदरी हो। आई, हमू तोहर सही करें, फेर हम तोहर सही आगी लगाते, खुद नहीं करें। ए समधिन। का हो गे? ए तोर बहिनी ला भांवर मासी चाब दिस का वो? हाँ, एला भोंगारा कीरा चाबत हे। ठीक से बोलत हे का? गिदिर गिदिर तान निकाल। कोई टुरा ल देखही त नतीज नतीज करत हे। ले नहीं दीदी, अइसने खिसियात रहिबे वो हमन ला। ए, देखी जाता रे। लेन तय भाटो चिल्लांता। तुम्हार बारे हम भुला गे रहन दाई। चिल्लांता या। आइए भाटो। अरे का होगे ओ सारी? आई कोती आ तो। का होगे कथों? आई कते कोई ना भाटो हमन का। हाँ। ई काले घर जाबो, ई काले घर जाबो कथो। अरे कइसे गोठियाथो तुमन वो? अरे मैं तो कहत रहे हूँ कि हमर घर तक के जही का पहुँचाए बर करके। अरे एक बार काम तो नहीं जाए तन भाटो घलो का। त कस वो, तीन झन होते में तीन झन में एकाध झन नहीं जाओ। अरे अबे फूल बहिनी मन जाही पूछना भाटो। ए जाबे वो छोटी। मैं कॉलेज जाथों भाटो। कहाँ जाथस? कॉलेज का। अरे तैं आज भर नहीं जाबे तो नहीं जाबे। नहीं जाओं भाटो। अरे चल ना रे भाई तोर दीदी सन। नहीं जाओं गा। हैं? नहीं जाओं गा। नहीं जास। का? ते जाबे वो। अरे नहीं जाओं भाटो, मैं तो छेरी चराय जाथों गा। ए हा, हाव नहीं कहि देतिस यार। ता, तुहर घर अउ कोई नहीं हे, छेरी चरवाहा वो? कोई नहीं हे भाटो। कोई? दाई हवा रोजगार में जाथे गा। ता, तिही जाथस छेरी चराय। का गा? ता कस वो, एहा कॉलेज जाथों कथे, अउ ते छेरी चराय जाथों कथस, ता ये कहाँ जाथे वो? ये ले कथस भाटो। हाँ, हाँ। ये तो आंगनबाड़ी में रांधे जाथे गा। हाँ? आंगनबाड़ी में रांधे ला। ए हा आंगनबाड़ी में रांधे ल जाथे, तभे गुंगोट मारे पूरा करिया गे हे का वो? तोला तो राग राग के थे गोठा। आई नहीं जाथन भाटो। ता, नहीं जाबो? नहीं जाथन गा। ले रे भाई, नहीं जाओ ते। कोई जाने जोर जबरदस्ती करके लेगना अच्छा बात नहीं रहा है। सही बात है भाटो। हमू मन ला जाए बर टाइम होथे, ले जाओ तहू मन। अरे ये भाटो। अरे का होगे? आई संसुदे पैसा नहीं दे भाटो। अरे संसुदे घला पैसा दे लगथे। आई ते तो लगेगा। ता ये पैसा लग जाही हो। आई मैं तो सकसारी हूँ। हाँ। मोला 500 देबे। अरे मोला तो 10 रुपया दे देबे। अरे बन ही वो। अरे भाटो मैं 300 देबे का। वाह ते, तोला 300। त भाटो मन गंवा डारथे। अउ तोला वो। मोला 50 रुपया भाटो। बनही वो। बनही ना का देबे ते का? अरे, ए कथे मोला देबे, ए कथे मोला देबे, अउ ते कथस मोला देबे, त मैं कोन कोन ला देव? तेकर ले एको झन ला मत दे साले मन ला। ए हा राग राग के मत गोठिया। अरे सही बात हे ना। आई मोला दे भाटो, मैं बात होगा। ये बात हे भाई, बनही वो, ये बनही भाटो। बनही ना? हाव गा। हाँ, लेकिन महू के पैसा धरे तेल बन नहीं देखे भाई। आई ततरी धरे बे, अतरी दे दे भाटो। अरे दिक्कत समझदार हस ते। देखे लगी के पैसा हे ते। दिया दी। त देथे तो का? दिया दी। अरे बड़ा अलकरहा होगे वो सारी। अरे भाटो के पीछे। सोच समझना। भाटो खीसा चिरा, काते करा चिरा हे रे, अंधरी। अरे, का होगे ते बता ना। का होगे? काली आए जान ना, मैं थोड़ा सा जल्दी जल्दी में रहे हूँ। पैसा ला ये खीसा में भरा तो के हूँ, पैसा ला कहाँ खीसा में भरूँ? पैसा ला ये बैग में धर पड़े। अरे, भारी धोखा होगे, भाटो तो लगा। भारी धोखा होगे सारी, तब पैसा ला मैं नहीं धरे हूँ, पैसा ला ये मोर भाई टूरा धरे हे। ए मरवाइस मोला नी बचाए। ता तुमला ना, जतिक जतिक लगही, ओतिक ओतिक जाओ, मांग लेहू। अरे, वो तो सामने में आए थे। ज्यादा मांगो भाटो। अरे, वो ज्यादा धीरे जाओ। अरे, बहिनी। ए, का हो गया? भाटो पैसा नहीं धरे कथे यार। कोन धरे यार? आई सामने में आया, धरे कथे ते। समधी का यार? समधी का हे? वो पूरा पूछा के। राग राग के गोठियाथे, आई का खाली ते नहीं देखती। लेकिन तया चिल्लानता। आइए समधी। मेरा धक धक करने लगा, मेरा जीवा डरने लगा। मोर समधी हे, ले बोलो। मुन्नी बदनाम हुई समधी। मैं हा मोर संग में बने मइनसे हा नाचत होही कथों, ते मोर संग में बिन मोब के मइनसे हा नाचत हे। 12 महीना से 12 तरीका से तुझको काम सिखाऊंगा रे। ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका। दे माखुर, दे माखुर, दे माखुर। लगथे ए तीनों झन सरही मन। कते हजार दिस त या? 2 लाख के। तोला हरियाली से रेती बहुत है। आधा देना महूं ला वो। हाँ, महूं ला दे, कहा दिया। कोन हे? समधी हरे या। समधी बोलथस ना? हाँ या। तोला नाचे ला आथे ढंग से नाच। एक घाव देखेंव, दू घाव देखेंव, अब तीसरा में ये तोर मुख नहीं देखों मैं। तो देखे नहीं बात हो तो आखिर पर पाया भी थोड़ा। क्या ना बोझावा नहीं तो हम लोग कैसे होगा तो हम जान बताई। ता तोला कैसे लगही? तेला ते जानबे नहीं त हमन थोरे जानबो। दोगला नहीं तो मैं सारा बता लूं। रोगहा गतर। ए? एको पैसा देना नहीं। रंग रंग के खाते। का पैसा? आगे नहीं जाते का था? ए बाता। अरे का होगे वो सारी? अरे का होगे कथों? अरे त ते काबर रोथस वो? तोर भाई दू घाव उठा पटक देते। तोला दू घाव उठा पटक दिस। बस वो तुमन तीन तीन झन हो, तीन घाव नहीं पटकते वो। मैं डराए बाटा तब जाई का कहिके। अच्छा, तोर शरीर के हिसाब से। हाँ, ए ह डर्राइस मोला तब चाही कहिके। का पाय के डर्राइस दाई ददा हो, हमर भारत देश में जतिक डामर रोड बने हे नहीं, तेला इही वाले लोलर ह दबा हे। देखे बा तो रंग रंग के नाच आते लगा। अरे मैं देखत हों, देखत हों। वो मोर ना वो लोलर धरे थे लोलर। हाँ। हाँ, मैं लोलर हूँ। ये ईंटा गोला रखा है। इस पाय से पटकी से। अरे जैसे मुँह मारथे तइसने बोलत हस, एकर मतलब हमन तुंहर गांव में आगे हन, त कुछ भी बोल देबे का? राग राग के गोठियाथे भाटो, 1 रुपया पैसा तक नहीं दिस। अरे दिस होही वो। नहीं दे भाटो। अरे कैसे नहीं दिस कथस वो? ईमान से का नहीं दिस। अरे त तोला नहीं दिस होही, त ये टूरी मन ला दिस होही। नहीं दिस भाटो। हाँ? नहीं दिस का? दिस होही वो। नहीं दिस का? सबले ज्यादा एला दे हों न वो। ले। देखे भाटो, अब्बड़ लबारी मारथे गा। तुंहर आगू सामने में कहाथे रे भाई, दे हों कहिके। अब्बड़ लबारी मारथे गा, कि 1 रुपया तक नहीं देते। काहे नहीं दिस वो? ता गा? अरे ले का होइस न नहीं दिस ते। ये पुराना खर्चीला टाइप के। वही का कोई मैसेज डाल दिखते मोला। हाँ, ता पैसा खर्चा कर पर सोई। दू चार आठ दिन के बाद में आथों, फिर तुंहर मन के संग सुटानी पहुंचा दूं। आई ना दे भाटो गौकिन गा। अरे मैं ला दूं, बिल्कुल चिंता मत कर। आई बहनी। ए, का हो गया? भाटो संग सुटानी लान दूं कथे यार। कब लग गया? ओला पहुंचा ला रही तो अपनी। अरे का आती नहीं अब आला। ले जात हन भाटो। हाँ, ले जाओ। हाँ, खुश रहो, खुश रहो। अरे, एक ठन बात ला भुला गे भाटो। अरे, का बात ला भुला गेस वो? अरे, हमर गाँव के पढ़ाई हे भाटो। का भे वो? दिन भर। त कोन गाँव के पढ़ाई हे? रात कुन होत होही रे मोटी। आई, आई, तारीख ला भुला गे का भाटो? हाँ, ले तारीख सुरता ही ना, तब बताबे। हाँ भाटो। हाँ, ले जाओ। ए भाटो। अरे का होगे? ए दीदी बने बने चलाबे ना। हाँ, तो चक्का गाड़ी हे का? कहा भाई? अरे ये दुनिया में एक से एक आदमी हे। का कथे तू ये भाटो, दीदी ल बने बने चलाबे कथे। अरे मैं तोर दीदी ला का बने बने चलाहूँ वो? तोर दीदी ला खुद ला ही चले बर लगही। वइसन बात मत भाटो। अरे त बात कइसन हे? काम बुता बस नहीं सीखेगा। काम बुता नहीं सीखे? बने से भाटो। अरे का? मजाक करे भाटो, मजाक करे होगा। आज ले काम बुता नहीं सीखे। मैं मजाक करे भाटो। अरे काम बुता के बारे से ना, ते बिल्कुल चिंता मत कर। हमर घर में डेली 8 झन 10 झन बनिहार चलत रथे, तोर दीदी ल काम बुता करे बिल्कुल ना बदे नहीं लगे। ले जाथस भाटो ना? ले जा अउ होई जात होते। चल या। अरे समधी। ओए। इधर आओ ना जी। काय बताओ ना जी? हम लोग जा रहे हैं ना। तुम लोग जा रही हो, एक झन जा रही हो, दोनों जा रही हो? हम दोनों झन। दोनों? हाँ। त जब जात हो, त दुहू कहे रहे हो, तेला देव ना। अरे खराब हो गे समधी। खराब हो गे? हाँ। कैसे हो गे वो? पानी में गिर गे ते, हाँ। पानी में गिर गे? हाँ। त ओकर डिस्प्ले गे हे, बटन मन हा वो। अरे बटन हा। बटन हा? हाँ। त एको ठन बटन नी पिचकाय वो। ए समधिन, तोर मोबाइल बिगड़ गे, बिगड़ गे, मोर मोबाइल के नंबर ला रख ले, तहन तोर सहेली मन के मोबाइल में मिस कॉल करत जाबे। अरे बता ना ता। 93 93 77 77 आधा बीच ला तेहा काट। अरे, ये तो नंबर नहीं दे, समधी। मैं हा सब ल दुहूं, फेर तोला भर नी देहूं। अरे समधी। ओए। आ तो। काय बता तो? जब ले तोला देखेंव ना, हाँ। तब ले मोला कैसन कैसे लगथे समधी। कैसे लगथे समधी? जब ले तोला देखेंव ना, तब ले मोला धक, धक, धक लगथे समधी। हाँ समधी, महूं तोला जब ले देखेंव नहीं समधिन, तोर शरीर ला देख के मोला कैसे लगथे वो? अरे, कैसे लगथे समधी? मोला सांप, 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 सांप लगथे वो। अरे, तो नंबर नहीं दे। हाँ, हाँ। ले जा तो, बाय बाय। हाँ, बाय। कभी मिलेगा। मैं जीवन में नहीं मिलूंगा। अरे ये दिलीप, ओए, टाइम के ख्याल कर मोर भाई, लइका मन घर में हमर मन के इंतजार करत हो यार। ये टूरी मन हमला एकरा बिलमा के रख दी। हाँ भैया। एक काम कर, जा तोर भौजी ला चल कबे। भौजी चल कहूँ? हाँ जी। तोर चीज ए ते चल कह। अरे त तोर भौजी तोर रे। त बाई तो तोर ए। अरे यार, तोला मैं कैसे समझाऊं दिलीप? अरे ते मोर बात का समझ में नहीं करत हस बाबू रे। कैसे गा? का हे, अभी तोर भौजी ना नावा नावा हे। हाँ। तो बात करे में थोड़ा सा दिक्कत जात हे ना यार। नावा नावा हे, त बात करे दिक्कत जात हे। दाजी। पुराना होही तहन नी जाए। अरे पुराना बात अलग हे। जा बाबू चल के जा। मैं नहीं जाऊंगा। अरे जा कहेंव ना। मैं नहीं अरे जा। नहीं जाऊंगा। नहीं जा तो मत जा, महूं जाहूं, खड़े रही करे। ले, खड़े रहो तीनों झन भोरू असन। का बताऊं? ए रहा ना रे। काय गा? ते नहीं जास ना। हाँ। महूं जाहूं, पर भी करे खड़े खड़े बुला लूंगा। ये बता बाबू रे, तोर भौजी के का नाम लिस रे? मोर भौजी के नाम लिस हे गुरबट्टी। कुछ के कुछ बोलथे भैया, जैसने मुँह आथे तैसने। अरे तोर भौजी के ना पार्वती नाम लिस हे रे। हाँ, पार्वती का पार्वती, पार्वती। पार्वती नाम लिस हे ना? हाँ। चल ठीक हे बाबू रे, मैं कड़ा ले खड़े खड़े बुला लेता हूँ। ले ठीक हे। ये पार्वती, ये पार्वती, सुनत हस पार्वती, हमर रास्ता में ना मात्र एक ठन बस चलथे। अगर कोई वो बस छूट गे, तो हमला इधर रात रुके बर लग जाही। तो एकर से अच्छा एक काम करथन, चलो धीरे धीरे निकलथन। निकल। ले चलो। अचरा मा बांध ले।